मंदिर दर्शन करा के ले आहूँ तोला, चल। ठीक हे। दीदी। काय बहिनी? बाबूजी तोला का ताना देत रहिस दीदी? बाबूजी ला कथस बहिनी? हाँ दीदी। बाबूजी तो हर रोज ताना मारथे। अइसे का बात हे दीदी? काला बताऊं बहिनी, बताबे त बहुत दुख के बात हरे। का बात हे दीदी, बता ना। 8 साल होगे मोला, मोर पेट में एक झन बाल बच्चा नइ खेलत हे ना बहिनी, ओकर वजह से बाबू मोला हर रोज ताना मारथे। ए दीदी। हाँ। लेकिन एमा तो का गलती हे दीदी? अरे, ये सब तो ऊपर वाला के हाथ हे ना। हाँ। दीदी। काय बहिनी? तैं चिंता मत कर दीदी, अब मैं आगे हंव ना, तोला ताना सुने बर बिल्कुल नइ पड़े दीदी। सही बात ला बोलत हस बहिनी तैं हा। दीदी। काय? आज के बाद ना, हाँ। तोला कभी ताना सुने बर नइ पड़े दीदी। आज के बाद ना, ये वंश ला आगे बढ़ाए बर मैं औलाद दूहूँ दीदी। हाँ बहिनी। दीदी। काय? चल दीदी, घर तन चल। चल बहिनी। ए दादा, कहाँ गिस कथों? काय रे पुष्पराज? ये दे दादा। हाँ। अब तोर सपना तो आ गिस। हाँ। मोरो सपना के का होही? तोर काय सपना रे? अब देख ना दादा। हाँ। सब कोई बर बिहाव हो गिन, अपन अपन सुंदर सुंदर पागे। हाँ। अब मोला कइसे मिलही गा? तो अरे बाबू, तोरो बर भगवान जइसनो भी हे बना दे हावे गा। तैं काबर उतधरा होत हस? अभी तोर माँ बाप जिंदा हवन, मरे नइ हन, समझ गेस? त हे दादा। हाँ। अउ दई कहाँ हे गा? दई हा? हाँ। अरे दई हा, वो खाना वाना बनात हवे घर में। तो अब तैं खुश तो? हाँ, खुश। पूरा? हाँ, फुल खुश हंव बाबू। या। आज देख मोर घर कतका सुंदर गदगद ले लागत हवे, जानथस? हाँ। हाँ, आज मोर कन्हिया बेटा के शादी करके मैं बहुत आज खुश हंव। काबर जानथस? काबर? आज मोर ए वंश ला आगे बढ़ाए के खातिर, हाँ। आज मोर कन्हिया बेटा मोला एक पोता दिही मोर गोद मा। या। हाँ। अउ तहाने दे बर तो दिही दादा। हाँ। तहान ओला कइसे करबो? कइसे करबे? हाँ। अरे मोर नाती के साथ में मैं कइसे करहूँ जानथस? कइसे? अरे ओला पढ़ाहूँ लिखाहूँ, अच्छा एक आदमी बनाहूँ गाँव मा, ये हाँ। शहर मा, पंचायत मा, अच्छा मोर नाम ला रोशन करही, ये गाँव के नाम ला रोशन करही, जानथस? हाँ। पढ़ लिख के एक अच्छा आदमी बनही अउ ये मोर खानदान के ये नाम रोशन ला अपन करही गा। का जानथस कि नाक में सिरक दिही तो? अरे, सिरके चाहे कुछ भी हो, कोई भी हाल से मोर कन्हिया बेटा मोला पोता दिही। या। हव। त हे दादा, अउ एक ठा काय कहूँ कहत रहेन गा मैं हा। काय बोलबे? मेरा दिमाग में नहीं आ रहा है बेटा। हले याद कर ले बेटा। हाँ, आगे। काय बात हे? अब मोला पैसा चाहिए। पैसा चाहिए? हाँ। अरे, पैसा तैं काय करबे रे? वाह, त मैं नइ लेगों एको रुपया। लेबे गा, पर काय करबे? ये दे दादा। हाँ। अब हमर संगवारी मन हा हाँ। एक से एक पहिनथे। अच्छा। पैंट कुर्ता। हाँ। तेकर ले महूँ एको ठन नाइटी पहिनहूँ कथों। अरे, नाइटी वाला। कहे तैं हा लड़की आदमी अस रे? वाह, त लड़कीच मन पहिनथे। ये दे बेटा, हाँ। ये नाइटी ला माई लोगन मन पहिरथे, समझ गेस? हाँ। हाँ, लड़का मन नइ पहिरे गा। ओहो। हाँ। होही दादा, होही। हाँ। ओ, चुक चुक ले दिखत हे भौजी, हाँ। बाबू। काय भौजी? का करत हो बाबू तुमन हा? मैं हा? हाँ। मैं हा काय करूँ भौजी? अटकन मटकन दही चटाकन, तीन चटाकन लौहा लाटा, आमा के खुला के भांटा। कइसे कइसे गोठियाथो बाबू? हैं? कइसे कइसे गोठियाथो कथों? उसने त कथे का तो भौजी? नइ जानन दई, तुमन हा जानहू। महूँ हा नइ जानों भौजी, मैं सुनथों ना तो कहि देथों। अच्छा। हाँ, हाँ। हे भगवान, आज देखव ना, मैं जब से मंदिर ले आए हूँ तब से मोर सिर घूमत हे। अइसन का बात होगे? हे भगवान, अतना जोर से आज मोर सिर काबर दुखत हे कथों? माँ, ए माँ। दुखत हे माँ। आई, कइसे कथस या? हाँ माँ, बहुत जोर से दुखत हे माँ मोर सिर ह आज। भूत परेत धर डारिस का रे? पता नहीं माँ, का बात हे तो। आई, ये बहुरिया ल का होगे दाई, हैं? चक्कर चक्कर लागत हे कथे। हे भगवान, मोर सिर के दर्द अउ बढ़ते ही जात हे, मैं का बाबा। अरे राधा के माँ, का होगे वो बहुरिया ला? का होगे? ये दाई। अरे। येला तो मलेरिया होगे हे वो। अरे, काय कन हे माँ? आई, बहुरिया के तबियत खराब हवे वो। बहुरिया के तबियत खराब हे? दादा। अरे, बहुरिया के तबियत खराब नहीं हे वो। आई, कइसे कथो? हाँ, मैं बने कहत हों, तैं सुन ध्यान देके। समझ गे? आई, काय बताओ? बहुरिया उल्टी करत हवे। हाँ वो, चक्कर चक्कर लागत कथे वो। सर ह घुमात हे। हाँ। उल्टी उल्टी लगत हे। हाँ, हाँ। अरे, तोला खुश होना चाहिए कन्हिया के माँ। ये दाई, येला का होगे वो, ये हाँ वो। डॉक्टर देखत हवे। बहुरिया के तबियत ह खराब हवे दाई, अब यहाँ खुश हो का? तोला खुशी नहीं लागत हे का वो? ये साला का होगे दाई, वो हरामा से। ए, वइसना नहीं हाँसे। येला परेतिन धर दिस का रे? सुनत हस कन्हिया के माँ? का होगे वो? आज मैं दादा बनने वाला हूँ। का वो? दादा बनने वाला हूँ, दादा। ये दाई? हाँ, और तैं दादी बनने वाला हस। ये। हाँ वो। सही में वो? हाँ, आज तैं दादी बनने वाला हस। काबर, काबर जानथस? ए, काबर वो? आज हमर बहुरिया के पेट में ना, हमर कन्हिया के ओकर बच्चा पलत हवे। आई, हाँ। ये वो, ये वो। हाँ। ये दाई समय नहीं करन। समय नहीं करन। डॉक्टर खा लेगथन वो, हाँ। चेकअप कराए बा। हाँ, संगे संग तत्काल करो। हाँ। और चलो गाड़ी में बिठा के बहुरिया ला हॉस्पिटल लेके चलो। हाँ, ले हमन जा। ठीक है? वो, हाँ। हाँ, लेकर जल्दी जाओ। जा बेटा, जा रे, साथ में जा। वाह रे कन्हैया, वाह। मैं जेन ला सोचत रहें बेटा, आज तैं मोर सपना ला पूरा करत हस रे कन्हैया। त आखिर तैं मोरे औलाद हस रे। हाँ कन्हैया, आज मैं मान गेंव बेटा, आज मैं मान गेंव। आज मोर सपना पूरे होए बर जावत हे। थोड़ा देर मैं इंतजार कर लेथों, ओकर बाद मा। हाँ। तैं दादा बन गे। हाँ। दई ह दादी बन दादी बन गे। तो मैं काय बन गे? अरे तैं तो चाचा बन गे बेटा। ये लगे, ओ my God. चाचा बन गे। एक काम कर बेटा। काय? तैं गांव भर पे तैं चले जा। हाँ। और जितना भी हो सके। हाँ। कोई ला कहीं चीज के कमी नहीं होना चाहिए। सब कोई ला एक ठा लॉलीपॉप बांटहूं। लॉलीपॉप चाहे देस, चाहे कुछ भी देस, हाँ। ओकर में मोला कोई परवाह नहीं है। अच्छा। समझ गए? हाँ। आज इतना खुशी के मौका है बेटा, हाँ। तो जा गांव भर में जितना मिठाई खिला के आ। मैं बांटे को बांटहूं दादा। हाँ। लेकिन मोला एकदम खुश लागत हे गा। हाँ, खुशी खुशी में, अब खुश की बात ला नहीं बोल बेटा। ए दादा। हाँ। गुड्डू के दादा आगे ए झुलना झूला रे। हे। गुड्डू के दादा आगे ए झुलना झुलाए बर, झुलना झुलाए बर, पलना झुलाए बर। दादा। ए डिगा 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 हो, डिगा डिगा, डिगा डिगा हो, डिगा डिगा, डिगा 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 हो, डिगा डिगा डिगा, लइका ला खेलाबो हो, जम्मो मय पीला। बस बेटा, बस रे, एकदम, एकदम उतावला मत हो। मैं फोन करके देखूं काका? हाँ, ले काम कर, तैं फोन करके पता कर ले। हाँ। और जल्दी खबर ला बता। हाँ। ठीक है। हेलो। हाँ। या, 5 मिनट समय हे किहिस हे डॉक्टर हा। हाँ, हाँ। ये दादा। कैसे? वो तो पंरू पी ला ही कि काय ही गा? अरे, पंरू पी ला नहीं बोले रे, पागल। लड़का या तो लड़की ऐसे कथे, हाँ? 2 मिनट समय दिस हे कहाथे डॉक्टर। 2 मिनट? हाँ। ले ठीक है बेटा, इंतजार कर ले थोड़े। हाँ। आगे वो? आगेन बेटा, सबो ह। हाँ। अउ काय किहिस दाई डॉक्टर हा? ये बेटा, डॉक्टर ह का कही गा? हाँ। बने बने सबो हाबे, हाँ। बाल बच्चा, महतारी ह तक बने हाबे किहिस गा। बने हाबे किहिस? हाँ, हाँ। तो है दई। हाँ। हमर घर में कुकुर पिला आही कि काय आही? मार खाबे रे टुरा। जइसने ते हा तो गे रहे दई। हाँ। तो भैया नहीं बताइस तोला? काला रे? मैं हा वहाँ फटाका वटाका आन डारे हूँ। आई, फोरे बर बेटा? त कइसे? ये दे बेटा, हाँ। सुनत हा? काय? अभी दसवा के छैया हा पड़े हावे। हाँ। अभी लकठा हे गा समय हा। या। अभी नहीं आए हे तान। हत रे बैरी। मैं वहाँ 1 लाख के फटाका आन डारे हूँ। बने करे बेटा। अउ पूरा गांव वाला मन ल एक एक ठो लॉलीपॉप बांटे हूँ। हाँ। हाँ। अब आही ना बेटा घर में, हाँ। नावा मेहमान, हाँ। तहान फोरबे रे। अउ तहान सब कोई ला डेमो के रान पियाहूँ। नहीं ते हा कोन ला मार के खाबे रे? तो काय कथे दई ओला? काला? वो पीथे तो। ये दाई, काला पीथे तेला कथे रे? वो आथे तो तहाने घर घर में देथे तो सनन गोली डाल के। सर्वनाश। मार खाबे रे टुरा, सर्वनाश करत ही। ता? सर्वनाश नहीं कहा बेटा, सरबत। कांकेर पानी कथे गा। हाँ, उसे, उसे। ये दे बेटा, सुनत हा? रा, रा। ये वो। काय कन्हे कमा? ये दे वो। हाँ। बहुरिया ला दसवा के छैया पड़े हावे। दसवा के छैया पड़े हावे? हाँ वो, हाँ। डिलीवरी के समय हा नजदीक आगे हावे वो। हाँ, हाँ। अब ओकर समय हा कभी भी हो सकथे। ता हॉस्पिटल लेके जाए ले ठीक होतिस का कथों वो? हाँ, वो समय आन दे, हॉस्पिटल लेबो। हाँ, ले ठीक हे। ए माँ, दिखव ना माँ, आज बहुत जोर से दरद देथे माँ। अरे, कइसे कइसे बहुरिया? हाँ माँ, बहुत दरद देथे माँ। अरे, ये बाबू। हाँ, काय वो? बहुरिया कहाथे दरद देथे वो। दरद देथे कहाथे? हाँ। ता एम्बुलेंस में फोन करत हूँ, बुलात हूँ, संगे संग हॉस्पिटल लेके जाहू। हाँ, वो। ठीक हे? हाँ, हाँ। हाँ। तोर एम्बुलेंस ला टार, वो 10 घंटा में आथे। हमर कार में लेगो साय के। हाँ, तो जा बेटा, जा, गाड़ी ले आ, जा, निकाल, जा। चलो, चलो, जा, जा, चलो। जा, निकाल, जा। चलो तो चलो। हे भगवान, का होथे निका? हे माँ शेरा वाली, ते मोर मन्नत ला पूरा करबे दाई। मैं जइसने खोजत हूँ, वइसने ते मोर घर मा वारिस पैदा करके मोर ये कुल के मर्यादा ला रखबे दाई। इही मोर बिनती हे माता। ए दादा! का होगे रे? दादा का? काय? आगे! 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 या, आगे! अरे वाह! अरे वाह बेटा, वाह! सही दादा? हाँ। एकदम का? हाँ। वो तो गेन तहान तो अच्छा। एकदम आगे। आज मतलब जाते सार? हाँ। अब अच्छा होगे इस तो। हैं? कोनो तकलीफ थोड़े परिस? नहीं, तकलीफ मोला होइस दादा। तोला काय तकलीफ होगे रे? करलई लाग गे मोला। या। ता। तोला काय करलई लाग गे? वो बेचारा हतका रोय दादा। हाँ। वो साले डॉक्टर हा बड़ा मार दिस। कोन ला? बेचारा ला। हाँ, अरे पागल, वइसना नहीं बोले बेटा। त नहीं गा? हाँ। तो लइका ला कामा मारिस होही गा? अरे नहीं मारे ओला रे। तो हाँ तो वाह, वाह, स्टार्ट कर दिस दादा। अच्छा, रोए के भी चालू होगे? हाँ। अच्छा। ता कइसे? ता छुट्टी कब करत हे? हैं? छुट्टी, छुट्टी। छुट्टी तो आजे दुहूँ किहिस हे। आजे दुहूँ किहिस हे? हाँ। तो कतका बेर दिही? वो पर्रे बुधवार के दिही। हैं? पर्रे बुधवार वाला। कतका के दिही? तैं काम कर ना बेटा। काय? मैं एकदम उतावला होत हँव रे, बेचैन हँव। सही? हव। गुड्डू के दाई आगे पलना झुलाए। गुड्डू के दाई आगे पलना झुलाए। पलना झुलाए, पलना झुलाए। पलना झुलाए बर, पलना झुलाए बर। ए दादा। काय? डिगा, डिगा, डिगा हो, डिगा, डिगा, डिगा। लइका ला खेलाबो हो, जम्मो माई पिला ये। डिगा, डिगा हो, डिगा, डिगा, डिगा। लइका ला खेलाबो हो, जम्मो माई पिला। भैया। अच्छा। अउ चौड़ी में बांधे भुंदरवा रे। माता पिता के दुलरवा गोबरधन खुदाए बर जाले। ये दई रे, ये ददा रे। अरे। ये ददा। अरे कन्हैया के माँ। ये ददा रे। आ, झन रो बेटा। ए दैया। अरे ये कन्हैया के माँ। आई काय हो? अरे ला ना दे ना मोर पोता ला वो। आई, अरे दाई। झन रो बेटा। अरे ला ना दे ना वो मोर पोता ला दे। आई, ये ले वो। हाँ, दे वो। अरे, ए, मत रो बेटा, मत रो। ये तोर का चुप। अरे चुप, चुप, चुप। अरे मत रो ना जी। अरे मैं तोर दादा हरों, दादा। हौ। या। अरे भूख लागत हे का? अरे कन्हैया वाह। से मोर बेटा मोर कन्हैया जइसे हावे रे। पूरा। ये दादा। हाँ। महूँ देखहूँ गा एक घाव। तहूँ देखबे बेटा? हाँ। ये ले पकड़। ओ। ए, कतका सुंदर दिखत हावे ना। ना जी। ए, नाक ल देख, ए, देख, मोर कन्हैया बेटा जइसे दिखत हे। हो गा? हैं? ना जी, ना जी। हाँ। अउ मोर संग खेलबे ना जी। हाँ। हाँ, तोर संग खेलहूँ बेटा। ना जी। अउ सुन ना, नी रोबे, बाबा बुचू आ जाथे, बाबा बुचू। आओ। ए बेटा, ज्यादा मत झूला रे, ज्यादा मत झूला बेटा। आहा। आहा। चुप धनो, मोर छोको मनो। चुपा ना बेटा। आहा। मत रोला, मत रोला। आहा रे मोर बोंदरो, छोको मनो, पदरू। ये दादा, हाँ? ये तो अब्बड़ रोत हे गा। हाँ, दे, मोला दे बेटा। ये धर दादा। हाँ, दे। अरे कन्हैया के माँ। अरे चुप हो जा बेटा, चुप हो जा। कट्ठल चाहत हे दादा, अरे वो बहुत रोत हे रे। सुनत हस कन्हैया के माँ? ए बाबूजी। हाँ बेटा। दे ना बाबूजी, महूँ थोड़ा पाहूँ। तहूँ पाबे? हाँ। ए ले बेटा पकड़। अइसे दे ना गा। नी गिरा देबे ने मोर बेटा ला। मार दूहूँ नी तो। कन्हैया के माँ। ओतका शौक करके पाहूँ कहाथस त मार दूहूँ। हाँ जी, हाँ, हाँ, हाँ। या तोर का चुप किस का गा? नी रोत हे ना? हाँ, मोला जानत हे ना, बड़े पापा। हाँ, जानत हे का खास पदरा ला। सुनत हस कन्हैया के माँ? अई का हो गे वो? देख, एला कथे बहू, एला कथे बहुरिया। हाँ, सब। जेन हर के अगर कदम मोर घर में पड़ते ही आज मोला मोर गोद में एक नाती पैदा करके दे हावे। एला कथे बहुरिया। अउ ओ बहुरिया, बड़े बहुरिया, अइसने बहुरिया होथे? अरे मैं जान नहीं सकंव। अगर पहले जानतेंव ना तो एला मैं शादी करके मोर बड़े बेटा बने लानतेंव। अउ आज तक एला मैं मोर घर में नहीं रखतेंव। अइसने कोनो बांझ ला मैं मोर घर में रख नहीं सकंव। कन्हैया के माँ, हो सकथे तो तेला घर से भी निकाल सकथस। अइसने बहुरिया ला मोर आँखी के सामने नहीं रहना चाहिए। ये दे वो। हाँ, का बात हे बोल। वो कहाँ जाही वो? चुप रे बेटी, चुप, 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 चुप। ये देखा, देखा, देखा। ए जानकी, ए जानकी। काय हो? आ ना, ना। ले, आ ना। रोत, रोत, रोत। रुक जा बहुरिया। मोर नाती ला हाथ लगा के पहले बार 10 बार सोचे करो। मैं एक बात बोल देंव ना, कई बार मैं बोल चुके हूँ तुमन ला कि तुम बांझ हो, बांझ। अगर तुंहर छाँव यहू ले पड़ जाही, ये लइका न जाने का हो जाही। कोनो दरकार नहीं हे एला छुए के। दे ना गा मोला गा। किशन, ए किशन। अरे। भैया। भाई कन्हैया, ये तोर औलाद भाई पा, हमर किस्मते में नहीं है कन्हैया। ये बार बार ताना देखा गा मोला देखा। अच्छा नहीं। आहा, मोर छोको मनो। ले बाबू दे बेटा, दे, मोर नाती ला मोर गोद मा दे। ओहो रे। आहा। ए दादा। हाँ। अउ हे गा, हाँ। हमन तो खुश में हवन। हाँ। अउ हमन तो देखे नइ हन। काला नहीं देखे हस रे? ये हा बहू ए कि नोनी ए तेला। ले तो, बहू ए कि नोनी तेला तो देखे नहीं हस। नहीं देखे हों। त कैसे घर म आके खबर बतात हस रे मोला रे? रह तो दादा। हाँ। ये दई, ये तो नोनी ए गा। हाँ। नोनी ए। नहीं, ये कभी नहीं हो सके, ये कभी नहीं हो सके। अरे, मैं तो तेला, अरे, अपन पोता ए कहिके, मैं अपन गोद में ले ले रहेंव, अउ न जाने खुशी के मारे मैं कतना उछल पड़त रहेंव। अउ आज ये नोनी कहिके बोलथस। अरे, मैं औरत जात में, मैं तुच्छ समझथंव औरत जात ला। मोला बच्ची नहीं, मोला बच्चा चाहिए, बच्चा। काबर कि हमेशा बेटा ही अपन खानदान के वंश ला आगे बढ़ाथे, बेटी नहीं बढ़ाय। हाँ, बेटी नहीं बढ़ाय। अगर बेटी हे तो मैं एला कभी भी अपन नतनीन कहिके मैं स्वीकार कर नहीं सकूं। बाबूजी। हाँ कन्हैया। एमे लड़की होइस हे, ओमे मोर का दोष हे बाबूजी? अरे, लड़की भी उतने मया दुलार हे अउ लड़का भी मया दुलार हे बाबूजी। नहीं कन्हैया, नहीं। लड़की अउ लड़का में बहुत अंतर हे बेटा। हाँ कन्हैया, लड़की अउ लड़का में बहुत अंतर हे। बाबूजी। हाँ। ये दुनिया कहाँ से कहाँ आगे चले गे बाबूजी, लेकिन ते पुराने रीति रिवाज में हस। बाबूजी, ये दुनिया बहुत दूर निकल गे बाबूजी। लड़की हे, ओकरो भी हक हे बाबूजी। नहीं कन्हैया, अरे, हमेशा बेटा ही अपन वंश ला आगे बढ़ाथे, अपन खानदान के चिराग। मोला बस बेटा चाहिए। मैं बोले मतलब बोल डारेंव कि मोला बेटा चाहिए, बेटा, बेटी नहीं। बेटी कभू अपन खानदान के नाम ला रोशन नहीं करे कन्हैया। हाँ कन्हैया। हे बाबूजी, ते का बोलत हस बाबूजी? एमे ये मासूम के का दोष हे बाबूजी? अरे कन्हैया, अतना धन दौलत, अतना बंगला, गाड़ी, जायदाद, जमीन, ये सब काकर बर हे? मोर मरे के बाद म सब तुंहरे मन के होही बेटा, लेकिन अभी मोला फिलहाल पोता चाहिए। हे बाबूजी, अगर दोबारा हमर बेटा के शादी के कोशिश कर बाबूजी, मोर राधा के मृत्यु हो सकथे बाबूजी। नहीं कन्हैया, नहीं। अरे, अगर मर जाही तो मर जान दे, मोला कोई भी हाल से पोता चाहिए। हे बाबूजी, अइसे ते का बोलत हस बाबूजी? जब मैं डॉक्टर से बात करेंव ना बाबूजी, तो डॉक्टर बोले हे बाबूजी कि दोबारा माँ बन नहीं सके बाबूजी। अब ते बोलथस बेटा के रट लगाए हे ते कहिस बाबूजी, मैं राधा के साथ में वचन लेंव बाबूजी, जब सात फेरा लेके बाद मैं तीन फेरा के वचन दे रहेंव बाबूजी, मैं हर सुख दुख में ओकर साथ देहूं बाबूजी। ते बोलत हस ना बाबूजी, बेटा मैं दे नहीं सकंव बाबूजी। अगर तोर राधा ला दोबारा जनम, लइका अगर जनम पैदा करना हे, तो ओकर मृत्यु हो सकथे, अइसे कहिके तोला डॉक्टर बोले हावे। हाँ बाबूजी। है ना? अगर जान चले जाही तो जान चले जान दे, मोला कोई फरक पड़ने वाला नहीं है। मोला पोता चाहिए, पोता बस। हे बाबूजी, ते काबर अइसे बोलत हस बाबूजी? मैं हाथ मारे, मैं बेटा दे नहीं सकंव बाबूजी, मैं बेटा दे नहीं सकंव बाबूजी। तैं मोला पोता दे नहीं सकस, त मोरो बात एक कान खोल के सुन ले बेटा अउ बहू, अगर तैं मोला एक साल के अंदर में पोता दे नहीं सकस, तो हमेशा के लिए तुम दोनों मियाँ बीबी के खातिर ये घर के दरवाजा हमेशा खातिर बंद। ये बाबूजी, ते का बोलत हस बाबूजी? हाँ कन्हैया, हाँ। ये माँ, देख ना बाबूजी ला का होगे, एकर दिमाग खराब होगे। कुछ तो बोल ना माँ, कुछ तो बोल। बाबूजी ला समझा ना माँ। भाभी, बाबूजी ला बोल ना। कन्हैया, ते जइसे बचन दे हस बहुरिया ला, वइसे मैं भी बचन में बंधाए हूँ बेटा। मैं भी कुछ नहीं बोल सकूँ कन्हैया, मैं भी कुछ नहीं बोल सकूँ बेटा। तैं अइसे मत बोल ना माँ। बाबूजी, अगर ए संसार म नारी नइ रहतिस बाबूजी, का माँ आय रहतिस बाबूजी? का राधा आय रहतिस बाबूजी? अरे मैं कुछ बकवास सुनना नहीं चाहूँ, बोले ना। मोला पोता चाहिए, पोता बस। ये बाबूजी, मोला ले चले बाबूजी। मैं कहाँ जाऊँ बाबूजी? कहाँ जाबे? मैं बोलेंव ना, अगर तैं मोला पोता दे नहीं सकस, त हमेशा खातिर घर के दरवाजा तुम दोनों के खातिर बंद हे। नहीं बाबूजी। हाँ कन्हैया, हाँ। हो सकथे तो अभी अउ इसी वक्त घर से निकल भी सकथो। नहीं बाबूजी, नहीं बाबूजी। वाह बाबूजी, वाह। वाह, तैं तो कुछ कर ले बा। वाह। ठीक हे बा। चल राधा, इस दुनिया में सब अच्छा। मया पिरीत के सकरी मा बांधे, हिरदय के गली मा। मोला छोड़ी अकेला, काबर दुनिया के भीड़ मा। मोला छोड़ी अकेला, काबर दुनिया के भीड़ मा। बना के क्यों बिगाड़ा, बिगाड़ा रे नसीबा, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले। चल राधा, चल। मोहब्बत के दर पे चला जा संवरे, मोहब्बत के दर पे चला जा संवरे, ये दुनिया तुझे कुछ नहीं देने वाली। ये दुनिया तुझे कुछ नहीं देने वाली। मोहब्बत के दर पे चला जा संवरे, मोहब्बत के दर पे चला जा संवरे। ये दुनिया तुझे कुछ नहीं देने वाली, ये दुनिया तुझे कुछ नहीं देने वाली। अरे जा, अरे जा रे जा, अरे कब तक ये बेटी के सहारे तैं जीबे? जा कन्हैया जा, जा रे जा, कब तक तोर बेटी के सहारे तैं जिंदा रहबे? मैं भी देख लेथंव, हाँ, हाँ, मैं भी देख लेथंव। कहाँ जाहूँ भैया? अरे, अतना बड़ दुनिया में कोई भी जगह सच छुपाए के जगह होही राधा? हे जी, ना हमर कोई जानत हन, ना हमर कोई जान पहिचान हे जी। कहाँ जाके रबो जी हमन हा? चल राधा, अरे अतका बड़ संसार में कोई जगह में हमन खाबो ना कमा लेबो। चल राधा, चल। आज देख ना जी, भगवान आज हमन ला कोन से जनम के पाप ला भोग दिस जी। हाँ राधा, तैं सही ला कहत हस राधा। चल राधा। चलो जी। चल। चल यही मेर सो जाथन वशिष्ठ संग में, कल सुबह यहाँ से निकल जाबो। ठीक हे जी, चलो। चल। नमस्ते साहब। अरे नमस्कार, क्या बात है? साहब, मोर एक ठो परेशानी हवे साहब। का परेशानी? का हे, हमर बंसुला गांव में ना, हाँ। सब डहन ह तो बने बने दिखथे साहब। हाँ। तरियाच पार ह कइसे केचकेचा ले दिखथे कथों। तो कंक्रीट करवा दो ना यार। तो वही ला आप मन से मतलब कइसे कइसे करना रहिस, थोड़ा बताए रहतेव का कहत रहेंव साहब। हैं? लिखा पढ़ी कुछ करे लागही? नहीं लगे, टेंडर जैसे कोई काम आही ना मंत्री फंड के तो करवा दूँ। अच्छा, तो साहब तुमन तो जानत हो मोर काम ला। हाँ। अब गांव भर के केचरा काड़ी मन ला तो सब ला घुचात लेगत हूँ। हाँ। लेकिन मोर तनखा ला कइसे नहीं देव साहब? तोर मोर महीना कइसे नहीं आए? तोहर महीना? हाँ, मोर महीना अच्छा नहीं आत हे। नहीं, नहीं, मिलही ना, अब मिलही, मिलही। आ जाही। मिलही ना? हाँ। देखो भाई, घती नहीं ठगहू। हाँ, हाँ। ले ठीक हे साहब, मैं आथों बस स्टेशन डहन ले। हाँ, हाँ। ये बप्पा रे बप्पा रे, तुमन इसने खाहू का? ददा, खाए बर तो खात हो, ओला केचरा काड़ी कुटा में नी फेंकते हो का? भगवान, मोर करम फाट गे रे। ले नहीं, अब एती ला साफ करे लागही। एला पाछू साफ करहूं, पहले बस स्टेशन ला साफ करन दे। ये कोन रे भैया? ये दादा? रे! कोन रे? उठ, उठ बे। साले, बस स्टेशन का तोर बाप के बे? नहीं का तोर बाप के? ता कइसे? साला हर दिन आत हो यहाँ। काय समझथे रे ते रे? तोला सुतना रही तो साले धर्मशाला में जाके सुतते। ए दे भाई, काय? बस हमर लेट हो गे ना, एकर नाम से आज बस स्टेशन में सो गेन भाई। हाँ, तो का मैं काय करूँ, सोए है तो? वो का तोर बाप के जगह है, तो सुत जाबे आके। अरे, वो गवर्नमेंट के जगह है ना, एकर नाम से हमन सो। गवर्नमेंट के जगह नहीं होय, वो मोर जगह है, मैं डेली साफ करत हूँ। अच्छा, डेली साफ करत हस, एकर मतलब तोर जगह है। तो कइसे? वहाँ पब्लिक तो ऐसे काम करना यार, पूरा आथे बच्चे के मन सबला मना कर देबे ना। सब ला मैं मना करके आत हों तो तोर कान फूट गे रहिसे, साले सुतत हस। अरे यार, थोड़ा सो गए तो का हो गया? अब काला गौर से देखत हस। कन्हैया ते। अरे, ये मोर नाम ला कइसे जानथे? मोला नहीं चिन्हत हस? मैं नहीं चिन्हत भाई। मैं तो भोला राम लोला। अरे भोला ते? हाँ, स्कूल वाला। अरे यार। पाँव परत हों भैया। खुशी रह भाई, खुशी रह। ये भोला राम। काय? अरे, ते अचानक ते यहाँ कइसे यार? अब का बताओं जी तोला? तोला कतक बात ला बताओं। अब मैं एक झन टूरी संग प्यार करत रहें जी। हाँ भाई। अब मोला बने कह दिस 1 लाख रुपया आन के आबे तहन भागबो कथे। हाँ, हाँ। मैं 1 लाख तो आने बांध लें। वो साले टूरी ह दूसरा टूरा संग भाग गे रे भैया। अच्छा। त ते यहाँ कइसे? भाई, मोर मजबूरी हे भाई, बाबूजी ना मोला घर से निकाल दिसे। हैं? हाँ भाई। अउ ये टूरी कोन हे? ए, यही तो मोर राधा हरे। तही ला भगाए हबे? साले कोई दूसरा नहीं मिलिस? आदमी ह कुंवारी ला भगात हे, ते लइका वाली ला भगाए ह। नहीं, नहीं, ए भोला, ते गलत समझत हस। कइसे? ये मोर पत्नी राधा हे, मैं एकर सन बिहाव कर रहे हों। हाँ। अउ हमर घर ते सब बात ला जानबे ना, त पूरा समझ जाबे। बाबूजी ह, अब मोर घर में देख ना यार, किस्मत वाला ही ला बेटी मिलथे। अब का मोर घर में बेटी आ गिस, तो ओमे मोर का दोष हे यार? बाबूजी पोता के ढंग लगइस। तहूँ तो ठीक कहा। अब भाई, बेटी अउ बेटा में कोई अंतर नहीं रहा जी। हाँ भाई, एकर नाम से बोलिस बाबूजी, घर से निकल जा बोलिस ना, हाँ। तो मोर पत्नी राधा ला लेके मैं बस स्टेशन आ गया भाई। त ते हमर घर में नहीं आथे जी? अरे यार, मैं कहूँ जाना। ले चलो तो चलो, हमार घर चलो। चल भौजी, चल हमार घर चल। अब्बड़ जान हो जाथे। ए दे जी हमार घर। ओ दे, ओ दे हरे हमार घर। अच्छा। अब पानी गिरथे के ले तर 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 चुहथे जी। अब वो में एडजस्ट करे लागही। भाई भोला। हाँ। अगर हमन दू झन ये घर में रहबो, हाँ। त ते कहाँ रहबे यार? ते मोर चिंता काबर करत हा? मैं दूसरा घर में पेल दूहूँ जा। ले चल ठीक हे भाई, ते मोला घर दे दस, एक काम हे। तुमन ना अभी पहिली आराम से जाओ, घर में बैठो, पूरा फ्रेश हो जाओ, ठीक हे? ठीक हे, हाँ। तब तक मैं आत हूँ। ले जा भाई जा। हाँ, ले भौजी घर डहन पेलो। ए जी। का होगे राधा? देखव ना जी, आज हमन ला भगवान के रूप में सहारा मिल गे जी। हाँ राधा, जेकर साथ में भगवान रथे ना, ओकर साथ में बुराई होन नहीं दे। हाँ जी। राधा। हाँ जी। ते रह रहा, मैं मुंह कान धो के आत हूँ, ठीक है? ठीक है जी। नोनी तोला, ए बेटी, चुप ना रे, का होगे तोला? ए नोनी। ये राधा, ये नोनी काबर रोथे? देखव ना जी, बहुत रोथे जी। अरे कम से कम एला दूध दूध पियाए कर ना। ए जी। का होगे? देखव ना जी, कल से कुछ नहीं खाए हन जी, दूध कहाँ से आही जी? अरे दूध नहीं आथे? नहीं जी। चल ठीक, मैं काम करत हूँ, ते एला छुपा के रखे रह, मैं आत हूँ थोड़ा से। जाओ ना जी, आप मन दूध लेके आ जाओ जी। ए दुकान वाला भैया, भैया। हेलो। हाँ। भैया, दूध पाउडर है का? हाँ, है ना। भैया, एक जल्दी देना यार, मोर बच्चा ह रोत हे। हाँ, ये ले। पैसा देना भाई। पैसा? हाँ। भैया, मोर करा तो पैसा नहीं है, मैं बाद में लाके दे। अरे, पैसा नहीं है ना, सीधी सी बात है, सामान नहीं मिले तो चल जा सकथस यहाँ से। दे देना भैया। अरे, दो मत वाली बात नहीं है, यहाँ से जा सकथस। नहीं मिले बोले ना, जा यहाँ से। पैसा लेके आबे, फिर लेके चल देबे। हे भगवान, मैं का करंव? आज मोर जगह फुट्टी कौड़ी पैसा नहीं है। अरे, एक बार ओ सीजन रहिसे, जब मोर जगह, अरे, 50,000 मोर जेब में पड़े रहय, अउ आज 1 रुपया नहीं है। अउ एती मोर लइका करलई होके रोत हे। अगर दूध लेके नहीं जाहूँ ना, तो मोर लइका नहीं बाँचे। चल, अगर मोला भीख मांगना भी पड़ही ना, तो मैं भीख मांगहूँ, लेकिन मोर लइका के जान ला बचाहूँ। हे दाई दीदी भाई बहिनी हो, मोर लइका के खातिर दूध पाउडर मोला पैसा दे दो ना हो। हे दाई मन, नहीं तो मोर लइका भूख के मारे मर जाही। हाँ दाई हो, तुहर मन के हाथ पाँव छोड़त हों। भैया मन, मोर लइका खातिर 1 रुपया कम से कम दो भाई, मैं तुमन ला भीख मांगत हूँ। दे दो ना भैया मन। हे दाई दीदी भाई बहिनी भैया हो, मोर लइका ला दूध पियाई के खातिर मैं 1-1 रुपया आप मन ला मंगत हूँ। मोला पूर्ण विश्वास हे, आप मन मोर जरूर सहयोग करहू। तू ही बहिनी दाई ददा, तू ही भगवान हो, एक पइसा मांगत हंव, तू मोला दान। तू ही बहिनी दाई ददा, तू ही भगवान हो, एक पइसा मांगत हंव, तू मोला दान हो। काकरो अर्जी पर्ची, काकरो दुआरी हो, काकरो दुआरी। कोनो देत डूमा खोची, कोनो देत गारी हो, कोनो देत गारी। तू ही बहिनी दाई ददा, तू ही भगवान हो, एक पइसा मांगत हंव, तू मोला दान हो। तू ही बहिनी दाई ददा, तू ही भगवान हो, एक पइसा मांगत हंव, तू मोला दान हो। आज अतका भीड़ में मोर लइका के लिए दूध पाउडर के लिए हो गे। चल मैं जल्दी से जल्दी लेके चलथंव, नहीं तो मोर लइका भूख के मारे मर जाही। भैया, ए ले भैया पैसा, अउ दूध ला मोला दे दे भैया। राधा, ए राधा। हाँ जी। ए दे राधा, मैं दूध ले आय राधा। राधा जी, आप ना? हाँ राधा। ठीक है जी। ले जल्दी पिला दे राधा। चुगली। जल्दी पिला। ठीक है जी। चुगली, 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 चुगली। का हो गे बेटी तोला? तैं काबर अतना रोवत हस? जल्दी पिला राधा। ए कन्हैया। हाँ भोला। कैसे रोवत हे जी? अरे यार, मोर करा 1 रुपया पैसा नहीं रहिस हे। हाँ। अब जानत हस, तोर भाभी 2-3 दिन ले खाना पीना नहीं खाए रहिस हे, तो दूध कहाँ ले आही? अरे, मैं गांव में जाके ना एक एक पैसा दाई दीदी भाई बहिनी मन ला पैसा मांगे हंव अउ दूध लाए हंव। तैं कहाँ महल के आदमी यार, अउ गांव गांव में भीख मांगबे तो मोला अच्छा लागही जी? ए भाई, काय? एक काम कर ना यार। कैसे? मोर बर कोई जगह नौकरी दिला दे ना भाई। करबे नौकरी? हाँ भाई। पक्का? पक्का कर। चल मोर साथ। चल। ए भौजी। हाँ बाबू। मैं हा भैया ला लेके नौकरी दिलाए जात हूँ। ठीक है। तुमन घर में रहू। ठीक है बाबू। अउ देख के रहू। काबर? आजकल दसरहा कुकुर। दई, कैसे होगे दिमाग? हैं? का होगे? आजकल के जमाना पूरा बिगड़ गे हे। कैसे, आजकल का सीजन चलत हे बाबू? आजकल टूरी टूरा के सीजन चलत हे भौजी। हैं? हाँ। कैसे कथो बाबू? तुमन विश्वास नहीं करहू भौजी। मैं ह नहीं दई, आमा के सीजन सुने हों, गर्मी सीजन सुने हों, ठंडा सीजन सुने हों। ये टूरी टूरा के सीजन कब ले चालू होगे बाबू? ये टूरी टूरा के सीजन हा दसेला ले चालू हो जाथे। वो कैसे बाबू? देख भौजी, हाँ? अब दसेला आ गे, तहाने गाड़ा गाड़ा एक एक जगह, एक एक जगह खुरी कुची होत रथे। दई? हाँ। ओती ले ओ कुकुर आथे, ओती ले ओ कुकुर आथे। तहन तो भइगे ने, नी पूछ। ए बाबू। काय? वइसे नी बोले बाबू, मन ह ना सुबह सुबह जॉगिंग करे बर जथे। या, मैं हा उसने होही रे, कहत हों। ले ठीक हे भौजी, मैं हा भैया ला लेके जात हों, ते घर में रबे। ठीक हे बाबू, जाओ। हाँ। चल भाई, चल। चल। नमस्ते सर। नमस्कार। सर, मैं आपके लिए एक काम लेकर आया हूँ। मेरे लिए बे? मेरे लिए सर। किसको काम पे रखना है? अब काहे ना सर, हमर कन तो एको रुपया नइ हे सर, अउ मोर छोटे छोटे डौकी लइका हाबे। अबे छोटे छोटे, बीवी भी रहता है क्या बच्चे के साथ? अब डौकी लइका छोटे छोटे हाबे सर। अच्छा छोड़, क्या करना है बोल ना, बता। वो का हे, एती आ ना जी। नमस्ते कर, नमस्ते कर। नमस्ते भैया। नमस्कार सर। वो का हे ना सर, एला नौकरी चाहिए। नौकरी चाहिए? हाँ। कितना पढ़े हो? पढ़ा लिखा तो नहीं हूँ सर। पढ़े लिखे नहीं हो तो क्या काम करोगे? आप कुछ भी मुझे काम दिला दीजिए सर, मैं करने के लिए तैयार हूँ। ठीक है, वो मेरा पिकअप खड़ा है ना, वहाँ देख रहे हो, लोडिंग हो रहा है गाड़ी। जी सर। जाओ वहाँ लोडिंग करना, लोड अनलोड करना, 200 रुपये रोजी मिलेगा, ठीक है? ठीक है सर। वो गाड़ी हरे सर, मोर गाँव के भुइयां। हाँ। जय बढ़ा देव। चल। ले ठीक है सर, हमन आत हन। हाँ। सुन, एक काम कर। कैसे? तो सर, अभी ले काम में लगा देंव का? हाँ, हाँ, लगा दो सारे सारे। अभी ले काम करबे कि काली करबे? अरे यार, आज काम मिले हे, मैं आजेच ही काम स्टार्ट कर देता हूँ। ठीक है, तब से काम ले स्टार्ट कर। चल। चल। ले ना, अब ओला काम में तो लगा दे हों, अब बेचारा सकही के नी सकही। ये बबरी। आराम से भाई, आराम से, एकदम धीरे, एकदम धीरे। अरे लइका, का हो गे रे, तोर गति ला देख के तो मोला हाँसी लागथे। हाँ, हाँ, धीरे, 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 धीरे। हाँ, ओकरा पटक, पटक दे, पटक। हाँ, हाँ। पिरात हे रे गुड्डू। कैसे करबे भाई, मेहनत तो करे लागही ना तो पेट के लिए। भूख लागत हे। भूख लागत भाई, चल घर चलबो। चल। चल। महूँ ला बड़ जोर से भूख लागत हे। या, कपाट तो बंद हे जी। राधा, ए राधा। सुत गिस का कथों भौजी हा? हाँ। लइका ला सुतात होही। लइका ला नहवा के आनिस होही जी। हाँ, हाँ। तेकर ले एक काम करथन, हमन इच कन बइठे रहन। भौजी खोलही ले नहवा नुही के। ले चल, ठीक। चल, चल, आ एक ना बइठ। चलो गा, अरे मोर बेटी, हाँ, पोता आए हे किहिन, पोती आए हे गा, अरे बड़ी खुशी के बात हे। चलो जाके देखथंव, मोर पोती कइसन हावे, मोर बेटी कइसन हावे। समधी घर थोड़ा चलथंव, अउ सामान उमान भी ले डारे हंव। चलथंव समधी महाराज घर। लगथे समधी महाराज घर दरवाजा बंद हे। आवाज लगा लेथंव, समधी महाराज, समधी महाराज। अरे कोन आहे भाई, आज न कल, अतना दिन के बाद मा। अरे मोला दरवाजा खोल के देखना चाहिए। अरे कोन हो ते कन घुस के रहो। हाँ समधी महाराज। अरे साहेब बंदगी। अरे साहेब, साहेब। अउ समधी महाराज, सब बढ़िया बढ़िया? अरे कइसन मुंह फेरत हो समधी महाराज? समधी महाराज। ऐसा का बात होगे जी, जो अतना दिन के बाद मा आए हवो? अरे सुनेंव समधी महाराज कि तुंहर इहाँ पोती आए हे, मोर नतनीन आए हे, सुनेंव तो मोर मन ह नइ माढ़िस समधी महाराज। मोर नतनीन ला देखे बर, मोर बेटी दमांद ला देखे बर आ गेंव समधी महाराज। सुनो, मोर बेटी, मोर नतनीन कहाँ हे समधी महाराज? अरे, कोन तुंहर बेटी, कोन तुंहर दमांद अउ कोन तुंहर नतनीन? यहाँ कोई तुंहर बेटी नहीं है, ना ही तुंहर दमांद है, ना ही तुंहर नतनीन। तुम जैसे आए हो, यहाँ से वैसे चल जा सकते हो। समधी महाराज, आज अइसन कठोर शब्द कइसन बोलत हो समधी महाराज? अरे, मैं तो सोच भी नहीं सकों समधी महाराज कि आप मन अइसन शब्द मोला बोल दुहू। समधी महाराज, बहुत दिन के बाद मैं आए हों समधी महाराज, मोर बेटी दमांद से, मोर नतनीन से मोला मिला देव समधी महाराज। अरे बोल देंव ना मैं, यहाँ तुंहर कोई बेटी दमांद नहीं है। अरे मैं का सोच के मैं तुंहर बेटी ला मैं शादी करके लाए रहे हों। अरे मोर घर मा आही त एक पोता दिही। अरे इही हाथ मा मैं मोर पोता ला मैं खिलाहूं पिलाहूं अउ एक अच्छा आदमी बनाहूं अउ मोर कुल के मर्यादा ला रखही, ऐसे कहि के मैं न जाने कइयो सपना देखे रहे हों। वही सोच के मैं तुंहर बेटी ला मैं शादी करके मोर घर मा लाए, लेकिन आज तुंहर बेटी के कदम पड़ते ही वही हालत, वही मजबूरी। नहीं, यहाँ कोई तुंहर बेटी दमांद नहीं है। तुम जैसने आए हो वैसने यहाँ से तुम जा सकते हो। समधी महाराज, रुक जाओ समधी महाराज। समधी महाराज, अरे बेटी अउ बेटा मा आज अतेक फर्क। समधी महाराज, मोर बेटी आके तोर घर मा अइसन बांझ तो नइ हे ना? अरे सुंदर बेटी एक जन्म कर दिस, कौन सा गलती करिस समधी महाराज? हाँ, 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 ए बेटी जन्म करके सबसे पहली गलती करे हावे। काबर? बेटा हमेशा अपन वंश के नाम ला रोशन करथे, बेटी कभू नहीं करे। एकर नाम से मैं बेटी जात ला मैं तुच्छ समझथों, हमेशा मैं तुच्छ समझथों, छोटे समझथों। बेटी कुछ नहीं होय, हमेशा बेटा ही अपन गर्व ला, अपन नाम ला, अपन खानदान के ये सब चीज ला रोशन करथे। बेटी कभू नहीं कर सके। वाह, हाँ। वाह समधी महाराज, वाह। अमीर आदमी मन के इही ख्याल रथे समधी महाराज, बेटी अउ बेटा मा फर्क देखने वाला। मैं तो सोच भी नहीं सकों समधी महाराज, आप मन जैसे इंसान अइसन फर्क बेटी अउ बेटा मा। एक बात सुन लो समधी महाराज, अरे बेटी जन्म तो ओकर घर मा होथे जेकर किस्मत मा बेटी के दर्जा दे जाथे समधी महाराज। अरे बेटी जन्म तो ओकर घर मा ले रहिथे जेन घर मा, जेन पिताजी के सर मा बोझ नहीं रहय, ओकर घर मा बेटी जन्म होथे समधी महाराज। बस, बस, तुंहर बकवास अगर खतम होगिस होही, तो अभी और इसी वक्त यहाँ से जा सकथो। समधी महाराज, समधी महाराज। हे भगवान, आज अइसन जमाना आगे। वाह भगवान, वाह। अरे मोर बेटी कहाँ होही भगवान? हे माता जी, मोर बेटी से मोला मिलवा देना माँ। मोर बेटी ला देखे बर ये नैना तरसत हे माँ। हे भगवान। मैं मोर बेटी ला अतेक बड़ शहर मा कहाँ खोजंव भगवान? हे भगवान, राधा, ए राधा। जल्दी रेंग ना जी। अब देख ना, अतक बेर होगे, भौजी खोलत नहीं है। राधा, तैं कहाँ हवस बेटी? भौजी। हाँ बाबू। कहाँ गे रहे भौजी अतक बेर ले? ए बाबू। हाँ? मैं ह ना कुछ काम बाचे रहिस, वो काम ला करत रहेंव बाबू। अउ नोनी सुत गे? ए बाबू। काई? आप मन ला का होगे बाबू आज? नोनी ह रोत रहिस तो सुत गिस का कथों वो? कइसन गोठियाथो कथों बाबू आप मन हा? ये मोरो दिमाग ला का हो जात रे आज रे? आप मन तो जानत हव ना कि नोनी ला तो हॉस्टल मा भर्ती कर दिहन। मैं हव रे, भूख लागत हे तो माइंड ह भी काम नहीं करत हे ना। राधा बेटी, हे राधा बेटी, ए, कहाँ हवस बेटी? बाबूजी। राधा बेटी। उठ बेटी, उठ। हे बेटी, का तोला अइसन दुख पड़ गे बेटी? ते अइसन झोपड़ पट्टी म हवस बेटी, मैं तो सोच भी नहीं सकों बेटी। अतेक बड़े रईस आदमी के बहू आज ये झोपड़ पट्टी मा। बाबूजी, ये तो मोर किस्मत में लिखाय रहिस बाबू, ये तो होगे बाबूजी। अब हमर कोन होथन बाबूजी, ये टालने वाला? बाबूजी, अतका दिन में का तोला मोर एक दिन भी सुरता नइ आइस बाबूजी? आइस बेटी, बहुत सुरता आइस बेटी। एकरे नाम से बहुत दिन होगे मोर बेटी ला देखे नइ हों कहिके तो मैं रस्ता खोजत खोजत आत हों बेटी, कोनो जगह नइ मिले। सुनत हा बेटी? हाँ बाबूजी। कहाँ हे मोर नतनी? मोर नतनी से मोला एक बार मिला दे ना बेटी। ए बाबूजी। हाँ बेटी। तुंहर नतनी ह ना बाबूजी, अब बहुत बड़े हो चुके हे बाबूजी। हाँ बाबूजी। मोर नतनी बहुत बड़े हो गे। हाँ बाबूजी। वाह भगवान, वाह। आज ना हाँ। तोर नतनी ह ना बहुत बड़े हॉस्टल में हे बाबूजी। हॉस्टल में पढ़त हे। हाँ बाबूजी। बहुत अच्छा बेटी। हे बेटी। हाँ बाबूजी। अरे ते ये झोपड़ पट्टी में काबर रहिबे बेटी? अरे चल, चल मोर गरीब के घर में रहू बेटी, चलो। नहीं बाबूजी। काबर बेटी? ए बाबूजी, ते जानत हस ना कि भगवान राम अउ माता सीता ला 14 बरस के बनवास होय रहिस हे। अगर माँ सीता लहुट के वापिस जनकपुर चली जातिस तो ये रामायण के रचना नहीं होतिस बाबूजी। वाह बेटी वाह। माँ सीता तो अपन पति के खातिर जंगल जंगल भटके रहिस हे बाबूजी। अब मोर बर तो इही मोर महल हरे बाबूजी। बाबूजी, अगर तोला कुछ देना ही हे ना, तो आशीर्वाद दे बाबूजी कि मैं जो कदम उठाए हंव ना बाबूजी, वो सफल हो सके बाबूजी, सफल हो सके। वाह बेटी वाह, अरे मोर बेटी अतेक समझदार हो गे, आज सयानी बन गे बेटी। सही बोले बेटी। अरे ते कहीं भी जगह रहस बेटी, मोर आशीर्वाद तोला सदा लगे रही बेटी। और रही बात बेटी, तोला कहीं भी चीज के जरूरत पड़ जही ना बेटी, ये तोर बूढ़ा बाप ला याद कर देबे। मैं जतेक भी दुख में रहूं बेटी, मैं दौड़ के आ जाहूं बेटी। मोर आशीर्वाद सदा लगे रहय बेटी, सदा खुशी रहव बेटी। ये मोर नतनीन बर सामान लेके आए हंव बेटी। ठीक हे बेटी, अगर कहीं चीज के जरूरत पड़ जाही तो मोला एक बार याद कर देबे बेटी, ये तोर बाप हाजिर हो जाही बेटी। ठीक हे बाबूजी। अरे दमांद जी। बाबूजी, कतना समय से हाँ बेटा, खुश रह बेटा, खुश रह। अब बढ़िया हो ना बाबूजी? मैं बहुत अच्छा हूँ। पाँव परत हों गा। हाँ भांचा, खुश रहो भांचा। अब बने बने हाँ? हाँ बने हावों, अउ मोर का बने भांचा। ठीक हे, मैं चलत हूँ बेटी। अइसे कहाँ, अउ कहाँ जात हस बाबूजी? रह ला, आज भर रह ला, त काली चल जाबे। नहीं दमांद जी, अरे घरो डहन देखे लागथे। एको कौर पेज ला तो खा के जाव। नहीं लागे भांचा। ठीक हे, मैं चलत हूँ, मोर आशीर्वाद सदा लगे रहय आप मन ला। ठीक हे बाबूजी। खुश रहो बेटी, सौभाग्यवती, खुश रहो। मोर आशीर्वाद सदा तुमन ला लगे रहय। बेटा, हाँ बाबूजी। अगर कहीं भी चीज के तोला जरूरत पड़ही बेटा, मोला एक बार याद कर देबे बेटा, मैं फट से तोर घर म सामान लेके आ जाहूँ बेटा। ठीक हे बाबूजी। ठीक हे बेटा, मैं जात हूँ बेटी। जा बाबूजी। ले ना। ए राधा। हाँ जी। मैं काम के लिए मोला देरी होथे, मैं काम में निकलत हूँ। ठीक हे? ठीक हे जी, चले जाव आप मन। चल चल जल्दी, तहाँ सेठ ह गारी दे डारथे। तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, कोई दूसरा नहीं